पे ठाया तो मां ठेल ठुकेल आड़ी का पे जवान सोनो से तो मुके अला ठावा तू छा ठाई दे अरे खून रे अरे बाबा हाँ मैं छिती थी मां ना छोड़ो मुझे ना छो ला छाजो बने फतू जल्दी के डॉक्टर के बैठे बिल्कुल सच मां भी कालम लिखंदो आहियां केड़न अखबारन या रिसालन में छपबान रिसालन में मोकिलिया कोन न वरी के बिन अखबारन में बस एकड़ी अखबार में मोकिलिंदो वहां टोड सेस हाजरा सा तो शादी करे अदा मेरा खुदा पाक जो वास्तो अथई मुड़ी वञा था हलियो वञे था मुझो मतलब था मां वरी अचां मैं हिंदे थे चिरकी चाचा जी मेहमान सोचींदी हूंदी है त काको सचल छो न आयो हाणे वो न ईंदो वो हमेशा जे लाइ हलियो वाह जो दोस्त आई मां ॾाढो ख़ुशि थियो हुअसि त पुराणो संगती जड़ियो आहे बूटो मारण बजाए साड़े छॾी बूटो तवा चयो भी किथे आ मयार अजाई आ के ॻाल्हियूं पाण मुरादो थियण घुरजनि या न समझम कोन छे यार खान इहो ई त मसलो आहे तोखे ख़बर आहे त अमीर सां तकरार हलंदड़ आहे निहार ऐं दिलदार गले में पियल आहे उन्हनि जो पाण में बि तकरार आहे त अमीर सां बि जहिड़ो अथनि उन्हनि जे जुरपुर ते नज़र रखी अज़कुद उछली न आड़ाह में त सड़ी रख थी वञनि हाणे समझम छते कोरी वारी ड्रेक करण खां पोइ समझण वारे दोस्त ते अफ़सोस ई करे सघिजे थो शहर यार दोस्ती जो इहो मतलब ना है जो भई उक्तियूं ॿुधाई हाणे मयार जो मौक़ो न ॾींदुसि ख़बर पवंदे ई पाण तहरुक में ईंदुसि निहार ऐं दिलदार में खूनी जहिड़ो थियो आहे ॿिन्ही तरफ़नि खां माण्हू मुआ आहिनि निहार जो भाउ क़त्ल थियो आहे ऐं तूं निंड्रू पियो करी इन खां वधीक कहिड़ो मौक़ो मिलंदो का पर फरियाद ला न ईंदी त छा करे सघंदुसि हूअं बि पुलिस वटि अख्तियार कहिड़ो आहे अंधो मंडो बि देर नथो करे सिधो कोर्ट में माना त जंहिंखे जीअं वणे तीअं कंदो अथे पोइ थाणे ते न अचे त पुलिस कदम न खणे न त भली क़त्ल पिया थियनि माण्हू पिया विढ़नि तव्हां कुझु न कयो मुंहिंजो इहो मतिलब कोन हो शहरयार खान त छा मतिलब हो मतलब इहो त इतला या दावा खां सवाइ पुलिस का कार्रवाई कंदी त शिकायतूं शुरू थी वेंदियूं मूं इतला ॾिनो आहे बाक़ी रही ॻाल्हि शिकायतुनि जी त मां DPO साहब सां मिलां थो ऐं पोइ कराची वेंदुसि मिनिस्टर सां मिली सारो बंदोबस्तु कंदुसि तो ते को बि क़दम न खणंदो ऐं तरक़ी मिलंदई वाइदो आहे मुंहिंजो तव्हां मोटंदव त पंहिंजो कमु थियल ॾिसंदव इहो बि ॾिसंदुसि ख़ुदा हाफ़िज़ ख़ुदा मिहार न मिले मूंसां हिकु थी वञे त संदसि इहा ज़िदावत ऐं ज़िद वारी आदत ख़तमु करे छॾियांसि थधो बर्फ़ करे छॾियांसि न चिर न झेड़ो बसि प्यार ई प्यार मुर्कूं ई मुर्कूं हुजनि मोहबतूं ई मोहबतूं काश ईअं थिए थींदो छो न थींदो मिलांसि थी मिली सम्झायांसि थी त मुंहिंजी दिलि न ॾुखा न हाजरा जी न कंहिं ॿिए जी हा मिलांसि कीअं ऐं किथे मिलांसि जय म्यार ला मिलण ला पूरा पई पचाई छा हाँ केर काकी कोड़ी दिलनि के पंहिंजा पसण आहिनि कोड़ीअ खे सुणी ॿिए के जा पतो केड़ा पसंद काकी कोड़ी मूं त ईअं सम्झो त म्यार सां मिलण लाइ पई सोची कीअं सम्झे त म्यार सां मिलण लाइ थी सोचां हाजरा ऐं तो नथे चयो त तूं म्यार सां मिलण लाइ पई चई मिलंदसि तूं छा कंदीअ सड़ साड़ोली इन्ही सूर में सड़ी मर मां छो सड़ंदसि सड़ंदी मुंछे जी पग वञी मिल म्यार सां कोड़ीअ खे थी सहाय कोड़ी ॼाणे कम ठाहिण न की ठाहिण हा कोड़ी ॼाणे कम ठाहिण म्यार सां मिलण जी ॻाल्हि कयां मां सड़े ही सुंडी
तू मिहार सां मिलंदी आहे? छो न मिलंदी, सद बार मिलंदी। मुंछे जो लाहे पटको हथ में रखियो आ। भुलियस मुंछी मोचारा, असल में तुंहिंजो पटको तुंहिंजे मथे ते आ। तुरो बाहर जो ॼाण लथो ऐं गील बो घिटिन में कोड़ी जो छा वञे। कोड़ी ॼाणे कम ठाण न की ॼाण। हा तू मिहार सां मिलंदी आहे? पिछंदी मुंहिंजे वारनि में वारी। इन खां अॻु तोखे ख़तम छो न करे छॾियां? बाबा बाबा मंडाइण के पिटा पई, खेस साड़ना पई चाहस। बाबा मुखे भी मारी, पंजी सोनी के। हाणे तुंहिंजो सुत थी बंदोबस्त करणो पवंदो। जीअं रईस मोटे न शहर खां त तुंहिंजो निकाह करायां, न त तूं सॼी उमिरि जो कंदे किनो मूंखे। माई खैर तो तोड़े हुंदो कोने, पर वरी भी पुछाए थी। वाकई खैर कोने, सो भी तोड़े। मुडे? हाँ तोड़े खैर कोने, खैर खत्म थी वयो। मुडे खैर खत्म थियो? चमे छा थी? कोड़ी जाने कम ठाहण न की डाहण। हाँ सा भी खबर पवे थियो छाए? जबल किरियो आ तोते। जबल किरे तोते? कोड़ी बुधाई तो बुधाए, न त वन मुखे अजाए परेशान न कर। जिन परेशान कयो थई आई जबल केरायो थई उन्हें के च तोभा मैं तोभा रत के लगंदी सो बुधंदा सी। आज दिसू पिया काकी का कुरान खिमन गाल कर, न त मुजो अजायो रत न साड़ डरे ता। पाण पंजो रत साड़ियो थवे, मुखे अजायो थी चई। हाजरा हथ थी बधाए, बस वन जान छद। ये थी जमी जण को खून थियो हुजे। खून थी वयो आ तडे त इहे चवा थी। खून थियो आ? केंजो? हसन जो। पिट न कोड़ी, न त ये ज़बान न डबियाए। ज़बान वनी दब पंज भा दिलदार जी जे कत्ल कयो आ। मुजी ज़बान थी दंबे, पाणी जाने कम ठाण न की डाण। हाँ हसन की दिलदार कत्ल कयो? ला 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 ला। हसन हसन कत्ल किया? हाँ मुझे हसन मुझे हसन मरियो। और कंहिंजे लाइ थी पार कढी? मां अञा मोह न आहियां, जीअरो आहियां। जॾहिं मां मोहस न त पोइ इहे पार कढजाए। माठ नथी करी, ॾियां कुहाड़ी सीध वारी साह ई न पवंदी। तो साया हाजरी ही छोरी करे छा थी?
अदा अदा तो सिंध फतेह कई। वाह वाह, मुझे भा सिंध फतेह कई आ। सिंध फतेह थी वई। मां खिला मां खिला खुश थिया मां खुश थिया। हाजरी चुप कर त मथो न चिथे छड़ियाए। हसन वांगुर मुखे भी मारी ने। न न मुखे न मार। मां बाबे के चवंदस हा बाबू तोखे न छॾींदो। बाबू तोखे मारींदो न छॾींदी। बाबू मारे छॾींदी तोखे। छोरी तू नथी बुड़े हाँ तरस भला।